बइठ ना पहिली तें वो दाई। एमा बइठ, एमा, हाँ दे, हाँ दे। एमा बइठ ना, एमा। ओमा फेर यही आही ना, एमा बइठ। तो दाई, मैं तोला एक ठन बात बताना। का बात? 3 दिन ले बोले हंव मैं तोला एक ठन बात बताहूँ कहिके। का बात? हैं, बात बताऊँ? लेकिन तें मोला खिसियाबे नहीं, पहिली बता। मैं खिसियाऊँ नहीं। काबर खिसियाबे हो? हाँ, का बात है? हैं? का बात है? लेकिन खिसियास नहीं तें। खिसियाऊँ नहीं का? काबर खिसियाबे तो? का बात है? अपन नाती ल खिसियाबे हो? का बात है? पहिली एक बात बता, हैं? ओकर से पहिली बात ला बताय से पहिली तोर दांत के इलाज कराय ल कब जाबो? नहीं जाना। काबर नहीं जास? देखा। नहीं जाना। खाना खास? का साग खास? हैं? भाजी के होगा, नहीं खा। तो ओतके बेर खास ते वो? अभी नहीं। केरा ल खास? ओतके बेर के खान नहीं खान। ऐसे करते करूँ? ए दादा, चल ना लगाय ल जाबो एक आदमी। मैं चाचा ल पूछे हों त। नहीं लगा। हैं? हाँ चलो सब ठीक है। तोला का लगथे मोर शादी के उम्र हो गे? त नहीं होय तोर उम्र है। हैं? त नहीं होय। कैसे हो गे? बता तो, काला देख के हो गे? दाढ़ी देख के हो गे? हाँ। हैं? हाँ। वाह, तो दाढ़ी भर में कोनो बोल देबे कि एकर मतलब शादी हो जही कहिके? जब तक जन्म झन कर ले। ऐसे का? एक बात तो बता, एक बात तो पूछन तोला, छोटू के शादी करे हो, हाँ। है नी? हाँ। तब से सब झन बोलत हे, "शादी कर, शादी कर, शादी कर," हाँ। कहिके। त कार बोलत हे तेको? त काबर उमर हो गे त बोलत हे। ऐसे का? त? त ये दाढ़ी आजकल तो लइका लइका मन के आगे हो। लइका का आगे तो। त? 26-25 साल, 24 पर, 27 साल हो। 27 साल नहीं हो, 26 से अभी। 26। हाँ। तब अब कम बिहाव नहीं करबे त जवानी अभी आए। हाँ, हाँ। त कते दिन में करबे? तोर कतेक में होय रहिस हे बबा के? हमार, वो पूछे ना। नहीं, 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 वो पूछे ना, वो पूछे ना, हम मजाक करत हन, मजाक करत हन, मतलब ऐसे हो गए। वाह, अच्छा, हाँ। हम तो 13-14 साल में आए, 15 साल। ए ददा रे, त मोर अतका बड़ में दोनों कोई हो गे रहिस हे, चाहे, हाँ। बुआ अउ चाचा में, हाँ? त? ऐसे का? त? अच्छा, त एक बात बता, मैं कब करूँ मालूम शादी? हाँ। जब छोटू के लइका मन बड़े पापा के बिहाव में बारात में नाचबे नहीं, हाँ। तब तक नहीं करों मैं। हाँ। समझ गए? तो वो तो हो जाथे, आ जाथे काज। हाँ, तो ओकर बाद वो 1 साल, 2 साल अउ रही, हाँ, बोले सीख जाही, तब कही ना, बड़े पापा के शादी में, बिहाव में नाचबो, ऐसे ही के, तब जा करहूँ मैं, हाँ। तब ठीक रही नी? हाँ। तो ते जिंदा रहिबे, नहीं मरस, चिंता मत कर। दू चाउर तोर ती पहुँच में, ओकर बाद जाबे। हाँ। भगवान ला बोल के आऊँ मैं। हाँ। समझ गए? जतका जेकर किस्मत में लिखा है, तेकर का सोन के का हो? बाजार के चाहे। है? बाजार है? ए दादा। हाँ, तो मैं तोला कहत हूँ एक चीज अउ कि मोला ना, है ना, एक झन टुरी पसंद है। कहाँ? हैं? कहाँ? दूसर गाँव के हरे। कौन गाँव? वहती, वहती बर के हरे। का लोग? हैं? का लोग? का लोग मतलब? का जात हे? का जात हे? जात ला छोड़ ना, एक झन टुरी पसंद आ गई। त मैं कैसे करंव तेला बता। जात होई, हमार सगा तब करबे। ऐसे का? अउ दूसर रही त? दूसर रही त दूसर जात ला करबे। त का हो गए? तुम साथ नहीं देबे? नहीं देन साथ, हैं? कोनो नहीं। काबर? नहीं दे। काबर नहीं आ? छोड़ दी। ए दादा रे, कौन? सब कुटुंब मन। ऐसे कुटुंब मन छोड़ दी? क्या? अच्छा। दिगर जात सगा ला छोड़ के आन जात ला नानबे। ए जरा, कोन? ले, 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 वो मत बता मोला। ए जरा, ले ना मारा। ए जरा, मत बता ना। हाँ, हाँ। तो छोड़ देगी। हाँ, ठीक है। वो ठीक है, वो जैसे भी है, त ओकर तोला फोटो दिखा तो पहले देख तो ले ओकर फोटो ला। हाँ, देख। कैसे दिखथे तेला? ये देखा, ये दे। ये दे। का जात हे? ते कैसे दिखत तेला बता ना। हैं? कैसे दिखत? तो दिखत नहीं? बढ़िया दिखत। बढ़िया दिखथे नहीं? वैसन जात। ते पहली कैसे दिखत तेला बता ना। कैसे? बढ़िया दिखत नहीं? हाँ, बढ़िया दिखत। हाँ, त एला कोनो लाबो त? हाँ, तो नहीं पर हैं? अरे साहू है वो। का साहू? ते साहू हरे तेला जान। हाँ, लबरा। सही, सही। कहाँ के? वाह, तोला का करना है, पहले देख ना तें का। कहाँ के? आम खा ना, गुठली मत गिन ना वो। तो लड़की पसंद है कि नहीं पसंद, तेला बता फोटो में। पसंद है तो बाबा, तय कर सब पसंद तो हमला का पसंद। अरे तो तोला पसंद है कि नहीं पसंद है? सबसे पहले तोला बतात हूँ। हम नहीं जानन दादा। बड़े बुजुर्ग होत हो तुमन, तेकर से मैं कहूँ तो दाई से एक बार चर्चा कर लेता हूँ भाई, इसी के। नहीं जानन दादा। अच्छा नहीं लगत है? हैं? पसंद नहीं इसको? हवे पसंद तो जात सगा होही तो पसंद। ऐसे? अउ नहीं जान, दूसर जात हे त नहीं। ए दादा रे, ऐसे का एकदम कट्टर हो ना तुमन? हाँ। है नहीं? कैसे? भाई, अब त सुन ना, एहे कमाथे हा, अपन पैर में खड़े हे, बिकट पढ़े लिखे हे, पढ़े लड़की हा। लिखा तो चाहे नौकरी कर। ऐसे का? 30,000 कमाथे, 30,000। चाहे 50,000 कमाए, 1 लाख कमाए, 1 लाख। ऐसे का? घर में होना नहीं। ऐसे काबर नहीं होना है? काबर? तो पर जात ला काबर ऐसे लगा रहे ना, तो रहे पूरा दिखाथे, ऐसे लगा। हाँ। ये मोह दे। नहीं मोहत हो वो। अब मैं जात हूँ, चलो। काबर जाबे? पहली बता ना, तो मोर बाई चांस मोर पसंद आ गे, मोर शादी करना है। तो कर ले भैया, जा तो। नहीं आसते? हाँ। काबर? नहीं तो दू चार कैसे टिकबे? हम नहीं टिक कर, क्या नहीं टिक? ते का टिकबे? नहीं टिक। ते यहाँ दहेज में कहीं टिक देबे, दू चार के बदला में, है ना? ये पंडरू मला टिक देबे। हाँ, टिक देबे। है ना? काला टिकबे बता, पंडरू टिकबे, टेक्का ला टिकबे, नंगा ला टिकबे? काला टिकबे बता ना तो। ओ ट्रैक्टर टिक दूँ। ट्रैक्टर ला टिकबे? हाँ। अच्छा। तो तोर नाम में थोड़ी ट्रैक्टर हे ता। तोर नाम में का हे? पड़ुल टिक दूँ। बजरहा हे, अपन बहू बर टिक देबे हो। हाँ। है ना, काला टिक दे, देखा। संकेत। ते बजरहा हे के सबीचे? संकेत। हाँ, मत चोरा कि बजरहा हे कि जैसे नहीं चोरावों, तोरे नाती हो, नहीं चोरावों, लगा चल, चल, अरे रुक तो पहली। नहीं, हम जात हन। रुक तो, अब मैं बतात हूँ इतना अच्छा तोला, हाँ। मजा नहीं आत हे? हाँ। हैं? हाँ, हाँ। काबर मजा नहीं आत हे? हाँ, हाँ। अच्छा नहीं लगत हे? चल ना घरे बात करबो काकरो सन त। काकर सन करबे? पापा उपा मन सन करथन, चल ना। जा त भैया तो कर लेबे अपन भैया। ते नहीं करस? हम नहीं जानन भैया। काबर वो? हम दूसर के अब मनपसंद हम का जानबो भैया? ऐसे? हमन का सुन ना, जानबो? एक बात बताऊं? हाँ। मैं तोर सन अभी तक ना मजाक करत रहे हूँ। पूछ कैसे? कैसे? और दिखा तो दे। का है? वही तो, वही तो। का है? वही तो सीट में वही तो कैमरा लगा हूँ मैं, हाँ। हाँ। ठीक है, अभी तक तोर सन मजाक करत रहे, वीडियो बनात रहे हूँ। हाँ। हाँ, हाँ। मजाक करत हूँ तोर सन, कहत हूँ, कैमरा लगे अकेला वाला, समझ गे? यहू वीडियो बनही। अब तोर सन बिकट अकन वीडियो बना हूँ, है ना? त मैं सोचते एक ठन अउ वीडियो बनाथन इसी के, समझ गे? नहीं जानन वो दादा। कैमरा वो। नहीं जानन दादा। त तोर सन मजाक करत रहे हूँ दाई, तोर पाँव परत हूँ, मत बताबे कोनो, ठीक है? मजाक करत रहे हूँ, मजाक। हाँ। का करत रहे हूँ? हाँ, मजाक। मजाक करत रहे हूँ, है ना? दे टोपी ल भैया। हाँ, वो तो कैमरा लगे हे, मजाक करत रहे हूँ तोर सन कहत हूँ वो, नहीं तोर कैमरा दिखाऊँ उठ के, ठीक है? तोर पाँव परत हूँ, हाँ, बताबे मत कोनो ला। हाँ, ले ले। ठीक है? हाँ, मजाक। का करत रहे हूँ? मजाक। मजाक करत रहे हूँ। प्रैंक किथे, का किथे? प्रैंक। हैं? ले बता ना, का किथे? प्रैंक। प्रैंक, दाई, प्रैंक वो। नहीं आ रे। त वो है, मतलब बता ना कि हमर दर्शक मन ला बताना चाहत हूँ कि प्रैंक वीडियो रिहिस ये हमर दाई, जैसे नेक्स्ट पार्ट में अपन देखियो बब्बा सन, बब्बा के ये दाई हरे, दाई सन हमन प्रैंक वीडियो का शूट करे हन। त आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अगर अउ आप मन ला चाहिए भाई, घर में बैठे बैठे का कर सकते हो, इसने कर सकते हो, थोड़ा सा रिस्क रहिथे, लेकिन कैसे करबे, घर वाले सन बहुत मजा आथे। कैसे दाई? को जान दादा। ओती मत देखना हो, ओती तो नहीं दिखे, बहुत दूरिहा में, दूरिहा में कैमरा फिक्स कर दो, कैमरा कान अंधिया गे दादा में। ऐसे का सुते रेस ना? जी, तो मोर कच्चा के घाम में अंधिया गे। अच्छा, घाम में अंधिया गे? मोर चश्मा नहीं लगा है, मैं जात हूँ दादा। काला नहीं लगा है? चश्मा के। चश्मा वो? चश्मा। चश्मा? नहीं आ रे। दहेज में का देबे? हाथी घोड़ा। हाथी घोड़ा देबे? हाँ। अच्छा, दाई मन हाथी घोड़ा दिही, आप मन भी अपन आशीर्वाद दो। हाँ। अउ राम राम संगवारी हो, जय जोहार। अच्छा लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। हाँ। जय जोहार कर दो पहले। जय जोहार। जय जोहार। जय जोहार। राम राम। राम राम। लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। हाँ। का करबे? लाइक, सब्सक्राइब। लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो, ले बोलने एक बार। मन नहीं आएगा। हाँ, सब्सक्राइब कर दो कहा? शराब कर दो। नहीं, वो सब्सक्राइब कर दो कहा? नहीं आएगा। ले, एक बार बोलना, एक बार। नहीं यार, एक बार, एक बार, एक नहीं बार। यार। एक बार दाई, एक बार। नहीं, एक बार और बोलना। ले, शेयर कर दो, बोल दे। सब शेयर वो, शेयर कर दो, बोल दे। शेयर कर दी। शेयर वो? शेयर। और सब्सक्राइब? सरकाई। संगवारी हो, बिकट मजा आथे, आप मन भी बहुत मजा लूहू, है ना? वीडियो ला मस्त देखू, फुल एकदम शेयर करू। हाँ, राम आ राम। जाही, राम राम। हाँ, जय जोहार। जय जोहार। तार सबके सुनाही दे। ए दो, ए दो, ए दो, ए दो।